तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, मैं आप मन के संगवारी राजू छत्तीसगढ़िया स्वागत करता हूँ मोर छोटे से यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं मोर चैनल में इसी प्रकार से हंसी मजाक से भरपूर कॉमेडी डबिंग वीडियो मैं ह लाते रहता हूँ। मैं ह, अगर आप मन ह इसने प्रकार के वीडियो देखे बर इच्छुक हो तो आप मन ह मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करके रख ले रहा, ताकि जब भी मैं वीडियो डालहूँ आप मन के मोबाइल में सबसे पहले पहुँच जाही। अउ तहूँ कहना कहीं कुछ, don't forget like share फलाना ढिकाना सरी करम। हाँ, मैं बनाए रहूँ। अब जमत हे त देख, नहीं तो दूसरा जगह टेक। बोलो भैया मोरे ढक्कन का चीज है, ढक्कन में निकले है एक बिल्ली, चूहा भागे दनादन। ये चीज है। चूहा भागे। झऊ, कोन रे? तोड़ डर साले हो कपाट ला। पान खवा दे भाटो मोला, पान खवा दे ना। अउ नहीं ते 2 रुपया के नड्डा मुरकू देबे का? मैं गावत हंव ददरिया, तैं कान दे के सुन वो मोर भौजी। तैं कोन अस बाबा? हाय, हाय। बोलबे धुन हफरत रहिबे। रिश्ते में तो मैं तोर बाप के बाप होत हूँ, लेकिन हरों मैं तोर आजा बाबा। आय, तैं पेरा डोरी ल धर के कहाँ घूमत हस गा? बतात हूँ। दिखे में तो यह पेरा डोरी बरोबर दिखथे रे बइहा हो, लेकिन हरे यह गेरवा। 4 दिन हो गे, एक ठक मोर धौरी गाय ल ढील दे रहेंव, पेरा नइ रिहिस मोर घर में ता। ओहिला खोजत खोजत तुंहर कुरिया म खुसर परेंव रे। बनेच गाय रिहिस बेटा हो, तुमन ओला देखेव का रे? दुहन त दूध दे, नइ दुहन त मूत दे। अच्छा, ओ गाय ल कहिथस गा तेहा गा? हाव बेटा, ओही गाय ल कहात हंव, तुमन देखेव का रे? हाव, देखे बर तो मैं देखे हंव ओला। लेकिन ओ तोर गाय ह मोर 4 खाटा खेत ला पूरा चर के सत्यानाश कर दिस। ओला तो मैं कांजी हाउस म उला देंव। मर गे चोरहा मन, मोर गाय ला कांजी हाउस म उला दे। मर तो जही रे बइहा हो। ए दई, कनिहा के जोड़ आंग टूट गे रे। न ढंग के चारा मिले, न पानी मिले। आ, नाक फूट गे रे। ए दई, पीठ छोला गे रे। हाय, एक बात सुन लेते हैं, काली रात तक मोर गाय ह मोर घर के कोठा म बंधा जाना चाहिए, हैं? नहीं ते तोर नाक में मुरक्का बांध के गांव गली म किंजरा के हपाट के खिल्ला दूं तोला, हैं? हो गे।